जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन के अपन चैनल पुन्नू सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत है संगवारी हो। तो मैं आशा करत हूँ आप मन स्वस्थ हो, मस्त हो। बाहर के मौसम बहुत अच्छा लगत है संगवारी हो, देख सकत हो एक नंबर। मतलब अभी पानी नहीं गिरत है, अभी पानी हाँ गिर के छोड़ दिस। अच्छा लगत, मस्त, पेड़ पौधा मन भी मस्त दिखत, हरा हरा। तो संगवारी हो, बहुत दिन बाद, मतलब कतना दिन बाद कहे जाए, मतलब मोर शादी ला 2 साल हो गए ना, 2 साल हो गए। मैं 2 साल में एको बार मॉल वॉल नहीं गे हूँ। तो फिर बल्लू जी बोला कि चल तोला मॉल लेगहूँ घुमाए बर कहिके। तो फिर कुछ शॉपिंग करबो करके आने वाला छोटू बेबी बर। तो फिर चल हम संगवारी हो, मोर भी फर्स्ट बार हरे। अउ मोर मइके में ना ओ टाइम में, मतलब पलारी हरे मोर मइके, वहाँ ओ टाइम में नहीं बने रहिस मॉल। ओ टाइम में बनत रहिस हे, जब मोर शादी होइस ते टाइम में बनत रहिस हे। त फिर अभी बन गे होही, अभी पूरा फाइनल बन गे होही, तो वहाँ स्टार्ट हो चुके होही, लेकिन मैं गे नहीं रही हूँ कभी। लेकिन अब जहाँ शादी के बाद पहली बार मॉल, तो चलो चलथन संगवारी हो, देखथन वहाँ सामान वामान एकदम बहुत ज़्यादा महंगा रहिथे या कम रहिथे, का रहिथे ते मोला पता नहीं है, ज़्यादा आइडिया नहीं है, काबर कि मैं कभी नहीं गई हूँ, फर्स्ट बार हरे। तो चलो चलथन, मस्त बढ़िया शॉपिंग करबो, आप मन भी करहू। तो अभी मैं रेडी नहीं हुआ हूँ, बस ये बाल वाला बना हूँ मैं, ज़्यादा कुछ अभी रेडी नहीं हुआ संगवारी हो, काबर कि मन नहीं लगे रेडी वेडी होए के। प्रेगनेंसी में शायद ऐसे लगथे, एकदम ज़्यादा भारी भारी साड़ी वाड़ी कुछ भी पहनना ना ज़्यादा अच्छा नहीं लगे, इतना सिंपल सादा रहो बहुत अच्छा लगथे। तो चलो चलथन अउ देखथन कौन सा साड़ी पहनबो, काबर कि मैं खुद अभी एकदम कंफ्यूज में हूँ, काबर कि मोर में भी एको ठो ब्लाउज मन ह नहीं होवत हे संगवारी हो। तो अभी मोर में एको ठो ब्लाउज मन होवत नहीं है, तेकर नाम से हूँ ना थोड़ा दिमाग काट नहीं करे, ऊंच ऊंच ला बार बार पहनो, बार बार पहनो, अच्छा नहीं लगत है। तो चलो चलथन आज अलमारी खोल के देखथन, एक आध ठो ब्लाउज शायद फिट आ जाए संगवारी हो। तो मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो। चलो देखथन गोदरेज ला खोल के। संगवारी हो, मैं आ गए अपन रूम में, चाबी निकाल लेथन। चलो खोल के देखथन, शायद एक आध ठो ह आ जाए, फिट हो जाए। तो मस्त बड़े एक फट से बाजथे। तो फिलहाल ए मन म हवे दे मोर साड़ी, लेकिन एको ठो ह मोर म ब्लाउज मन आत नहीं है संगवारी हो, मैं मोटी हो गई हूँ करके। ये देख, पूरा साड़ी वाड़ी मन भरे, पूरा पैक है। ये वाले भी पूरा पैक है बैग ह साड़ी म, काबर कि ऐसे जमा के रखते हो ना, तो एको ठो आतिस नहीं है मन में। अउ कुछ कुछ साड़ी मन ह जेला यूज़ करथव, ते मन ह एदे म हवे। तो फिर एकर मन के ब्लाउज नहीं हवे। अउ अभी जो भी हेवे ब्लाउज, ते मन मोर म फिट नहीं आत हे। तो आप मन ह मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो। मैं एक आध ठो साड़ी देखत हव संगवारी हो, मोर अलमारी नानचुन है, ज़्यादा बड़ नहीं है, छोटे से वह दे, काबर कि छोटे से ले हेवय संगवारी हो माँ पापा मन ह, तो छोटे से हे। अब लेबो, इहाँ आ गेन तब, बेबी आही तब लेबो, अभी नहीं लेथन। ये दे, ए मन म पूरा बैग मन म पूरा मोर साड़ी मन भराए, काबर कि इसने खुल्ला रखते हो ना, तो ए मन म का हेवय, आतिस नहीं, हम आतिस नहीं, काम म रखो, काम म रखो हो जतिस, तेकर नाम से। तो आप मन मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो। मैं साड़ी छांट के निकालत हूँ, एक आध ठो जो फिट आ जाए मोर में, तो बने रहो संगवारी हो। तो संगवारी हो, फाइनली मोला ये वाला साड़ी मिलिस हे। अब देखथंव एला पहिन के कि फिट आथे कि नहीं, काबर कि ढीला होना चाहिए। 5 मिनट में पहिनथंव बस, मतलब आप मन ब्लॉग में बने रहो संगवारी हो। तो संगवारी हो, फाइनली मैं हा रेडी हो चुकी हूँ। देख सकत हो, एदे मस्त सिंपल सादा साड़ी निकाले, मतलब सिंपल साड़ी जो ज़्यादा चले वाले में हैवी मत लगे करके। तो कैसे है मोर साड़ी, तेला कमेंट करके बताओ संगवारी हो। और मैं रेडी हो चुकी हूँ। अब चलो उठाथन बल्लू जी ला, काबर कि वो सो हे, ओकर तबीयत थोड़ा खराब रहिस था। आज अच्छा लगा था, चल जाथन, ऐसे करके बोलिस हे। तो चलो उठाथन संगवारी हो। चल जाएंगे इतना टाइम। ये दे, बल्लू जी रेडी हो गए संगवारी हो। अब जाथन हमन भी। संगवारी हो, हमन जाथन अंदर। दे, बल्लू जी अगवा गे। संगवारी हो, अंदर जाए के बाद यहाँ दे अब्बड़ अकन बिस्कुट विस्कुट ला देख के मैं हा एकदम अकचका गे रहेंव, कइसन अकन बिस्कुट हे ददा इहाँ, अइसे कहिके। तहन एती तेती ल देखे हंव, त वो अब्बड़ अकन दिखे संगवारी हो, जेती देखव तेती बिस्कुटे बिस्कुट। यहाँ दे अब्बड़ सारा मस्त बढ़िया बढ़िया यहाँ दे। फिर एती बनात यहाँ दे बल्लू जी फेयर एंड हैंडसम ला देखत रहिस हे, फेस वॉश ला, अउ ओकर प्राइस ला देखत रहिस हे। फिर यहाँ दे एती बर देखबे मैनी पोको पैंट्स आगे संगवारी हो, बेबी पूरा पाउडर ऑर्डर सब मस्त बढ़िया यहाँ दे। फिर बल्लू जी देखे बर चल दिस यहाँ दे का हरे मन हा कोलगेट सोलगेट, काबर कि मैं हा ओ जगह ओरिजिनल वॉइस ला रिकॉर्ड नहीं करे रहेंव संगवारी हो, इसने बनात रहेंव, काबर कि बहुत ज़्यादा भीड़ रहिस करके। तो फिर ये दे क्लोजअप ला देखत अपन फेवरेट वाला पेस्ट ला, तो फिर महूँ ओकर करा तीर म चल देंव देखे बर कि रियली में ओकर प्राइस कितना है करके। तो फिर ओ दे लिखाए हे 30 रुपया ऑफ ऐसे करके। तो बल्लू जी देखत हे कि सही में एमा हवे धन नहीं डिस्काउंट ऐसे कहिके। एती बर आगे पूरा ये दे बेबी के बेबी पाउडर, सब कुछ कपड़ा उपड़ा सब मस्त, वो गिफ्ट पैक करके इही मन ला देखत रहेन हम तो, इही मन म अकचका गे रहे हमन। एती बर आगे ने तेल, डिटर्जेंट, खाए पिए के पूरा ये दे सब निरमा, साबुन, सोडा सब इती बर रहिस हे संगवारी हो। मैं पहली बार देखे हूँ ना, त अकचका गे रहे हूँ, ये सब चीज़ मिलथे मॉल में इसे कहिके। पर ये सब चीज़ मिलत रहिस हे, मस्त एकदम खुश हो गे रहे मैं देखे हूँ त निरमा विरमा सब। अउ एती बर यहाँ बड़े बड़े पाकिट म निरमा रहिस हे वह, जो हमन अभी दुकान मन म छोटे छोटे देखथन 10-10 रुपये म, बड़े बड़े रहिस हे। एती बर पूरा मिर्ची मसाला, एवरेस्ट मसाला, सोयाबीन के बड़ी, सब चीज़ रहिस हे संगवारी हो। देख के मोर तो दिल खुश हो गे। फिर ये जगह आए त यहाँ दे चावल, एक ले से एक प्रकार के चावल, HMT चावल, बासमती चावल, उसना चावल, कोदो के चावल, ये उसना वाला हरे। अउ ये जगह हरे ओदे एकदम पतला बारीक वाला, जो एकदम सुंदर दिखत रहिस हे, एकदम चकचक ले, एको कना गंदा नहीं है, तइसने दिखत रहिस हे। फिर एती बर यहाँ दे मूंगफली दाना हवे दो दो कलर में, एक ठो रेड वाला, वो वाइट वाला, दाल हेबे, सबला बल्लू जी हा छू छू के देखत रहिस हे। अउ फिर ओ आगे साबूदाना, जो मस्त बढ़िया कोढ़ा हेबे, मतलब रखा हे। एती बर आगे तेल टीपा, कतना हे तेल टीपा के ओकर रेट तेला त मैं नहीं जानव संगवारी हो, पर यहाँ दे 1600, 1700, 1700, 1600, 1500 ऐसे कुछ हेबे। हरेली, हरेली, ये दे सबके लिखा हेबे। अउ ये पूरा नमक पाकिट हरे, ददा रे एकर नमक पाकिट कहात हव मैं। हाँ, ये दे फेर बिस्कुट डहार आ गेंव तहाने, मैगी बिस्कुट सब। फिर हमन हा तो फिर नीचे ला हमन हा पूरा घूम डरेन संगवारी हो, घूम घूम के ऊपर चल देन। ऊपर में पूरा टेडी बियर, मस्त मस्त बढ़िया बढ़िया सुंदर सुंदर लइका मन के खिलौना देखे हमन। फिर एती बर आगे ने दे कृष्ण भगवान के जो बाहर से ना जो छू के देखे हन, तो बाहर से नग लगे रहिस हेवय, मोती मन हा पूरा मस्त बढ़िया जो छुए से एकदम पता चलत रहिस हेवय, एकदम मस्त बढ़िया दिखत रहिस हे संगवारी हो। अउ एदे एला भी छू के देखे हन, एकर ऊपर में वैसने लगे रहिस हे, मतलब एक नंबर कारीगरी करे हवे। अउ एला एकदम जबरदस्त दिखिस हवे, देखो ना एकदम मस्त सुंदर दिखत हवे, मस्त बढ़िया। अउ एती बर आगे त पूरा पानी वानी बॉटल सब चीज एकदम मस्त रहिस हवे। अउ मॉल ह ज़्यादा भीड़ नहीं रहिस हे, कम भीड़ रहिस हे। तो मैं ह सोच म पड़ गे रहेंव कि कुकर उकर मन घलक एती मिलथे, कुकर, गिलास, इडली बनाए के सांचा, थारी, लोटा, गिलास, सब। मतलब मॉल से बाहर कुछ अउ ले नहीं सकत हे, मॉल के अंदर ही मस्त सब कुछ तोला मिल जाही, ऐसे टाइप म हरे। इही ल किथे मॉल। मस्त बढ़िया बढ़िया सुंदर सुंदर सामान मॉल म ही मिलथे। लेकिन संगवारी हो, मॉल म कुछ ज़्यादा ही रेट रहिथे। ए हरे, मैं देखे हलो दिल केक बनाए बर, केक बनाए बर, ढोकला ओकला कुछ भी बनाए बर मस्त बढ़िया हे। त बल्लू जी मोला कहात आथे केक बनाए बर, जेमा देखत हस कहिके, त देखे म थोड़ी ना पैसा लागथे संगवारी हो। पहली बार गेन त छू छू के देख लेन। एती बर पूरा डब्बा वब्बा यहाँ दे कांच कांच के मस्त बढ़िया डब्बा वब्बा देखे हन। कांच के गिलास आगे दे, कांच के गिलास। ए जगह में आ हव तहन मोला मिल गे बड़े बड़े वाला यहाँ दे कप। त मैं ह कॉफ़ी पिए वाला कप हरे का कहात हव बल्लू जी ला, त कॉफ़ी पिए वाला ही कप हरे कहिके कहात हे। चाय भी पीस देबो हमर का हे, ओ एक हे धर के एक कप। फिर एती बर आगे हाथ कापी पुस्तक, ए बेबी मन के, छोटे छोटे बेबी मन के खिलौना मस्त बढ़िया बढ़िया सुंदर सुंदर। ए देखो संगवारी हो, ए मेर आगे में बॉल खेले बर मस्त छोटे से हेवय बॉल मन त अच्छा। फिर मैं सब्बो डाहर ला घूमत हव एती तेती जा जा के, जा जा के। त यहाँ दे सब पूरा कपड़ा वपड़ा मन ह मस्त लाइन से हवय। मैं कहत हव बल्लू जी एला ले लेने, बल्लू जी ओला ले। फिर मैं आगे ए जगह बेबी के कपड़ा देखे हव, एकदम सुंदर लगिस, एकदम सॉफ्ट सॉफ्ट। तो एला छुए हव अउ ओती बगल में तेला भी छू के देखे हव, वो टाइट लगिस हे। ये वाला एकदम नरम रहिस संगवारी हो, मस्त बढ़िया। पर ओकर प्राइस रहिस हे 750। फिर धीरे धीरे आगे बढ़े हव, फिर बेबी मन के इतना सुंदर सुंदर कपड़ा देखे हव यहाँ दे, देख के मोर दिल खुश हो गे रहिस हे। एक ठो ला निकाल के भी देखे हव कैसे हे एकर साइज ह करके, तो फिर मस्त बढ़िया लगिस हे, साइज तो अच्छा रहिस हे। छोटे बेबी मन के ही हरे जो मैं निकाले रहे हव तेन ह। पूरा खोल के देखत रहे हव, तो बल्लू जी चिल्लात खोल के नहीं देखे करके, देखत तो होही संगवारी हो, तभे तो लेत होही का। फिर मैं देख रहे हव नैपकिन, बेबी पकड़े वाला छोटे से नैपकिन, तो फिर मोला बड़े बड़े साइज के मिलत रहिस हे। ये वाला जेमा मैं खोजत रहे हव, जेकर वो नहीं रहिथे, जेमा बेबी ल घुसाथे ओकर सिर ला, ओसने वाला। तो फाइनली ये दे वाला ह मोला मिलिस हे। तो ओकर प्राइस ला पहली देखत रहे हव मैं कतना हे कहिके, रियली में कतना रहिथे मैं नहीं जानव। ये दे मा हे बे, देखो ये दे सामने में। तो फिर मस्त बढ़िया अच्छा लगिस उहा। अउ ये दे का का ल देखत हे बल्लू जी हा, महू देखत हव। ये देसने तो दे मैं ओ दरी गे रहे हन चोर बाजार शॉपिंग करके आए, तो वहाँ हमन 250 में ले संगवारी हो। इहाँ ओकर प्राइस हे 400 रुपया। मॉल के वही खासियत रहिथे, अच्छा रहिथे चीज ह, तेकर नाम से रेट भी बहुत अच्छा रहिथे दोनों ठी। अउ देख छोटे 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 छोटे। संगवारी हो, मैं फर्स्ट बार आए हव, पहली बार। बहुत अच्छा है मॉल में, एक से एक एकदम मस्त मस्त बढ़िया बढ़िया। मतलब मैं, हाँ, हमर मइके में भी हवे, लेकिन वहाँ एको बार नहीं गे हव, फर्स्ट बार हरे संगवारी हो, तो बहुत अच्छा अच्छा है। फिर ए जगह देखे ल धर ले मैं हा बेबी बर, मतलब हमर भांची बर डॉल छोटे से, तो मस्त बढ़िया दे डॉल देखत रहे हव संगवारी हो, मस्त सुंदर सुंदर। फिर नीचे में भी मस्त छोटे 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 खिलौना रहिस हे बे, जे हा ओ दे भरा हे डिब्बा में। तो मैं हा एक ठो बतख ला पकड़ लेव, अउ ये हा वहाँ दे छोटे छोटे मोर बच्चा भी हवे, ओमन आवाज भी आत रहिस हे पुच पुच करके, तो आवाज भी आत रहिस हे संगवारी हो, एकदम अच्छा रहिस हवय। पर अभी मैं नहीं ले हव, काबर कि मैं दूसरा चीज खरीदे बर आए रहे हव, लेकिन मोला वो चीज नहीं मिलिस हे। मैं छोटे वाले बेबी बर कुछ कुछ खरीदे बर आए रहे हव सामान, लेकिन यहाँ मॉल में बेबी के कुछ भी सामान नहीं मिलिस हवय, तेकर नाम से मैं हा बेबी के लिए कुछ भी नहीं ले हव। अरे छोटे से एरोप्लेन, सब चीज ला मैं मस्त बड़े छू छू के बजा बजा के देखत रहे हव कि कितना मस्त बढ़िया छोटे छोटे सुंदर सुंदर हे इसे करके, तो एकदम अच्छा लागिस हे मोला तो। फिर नीचे आ गेन हमन हा तुरंत। फिर बल्लू जी देखे ल धरलिस काजू, जो ओला बहुत ज़्यादा पसंद हे काजू हा। काजू के प्राइस ला देखिस हे हा, देखत रहिस सब टाइम ले। अउ मैं हा भी एती तेती ल देखत रहे हव। मैं बादाम, ओती बर अंजीर, अखरोट सब रखा रहिस, तेला देखत रहे हव। मस्त बढ़िया, अच्छा अच्छा। संगवारी हो, फाइनली हमन निकल गेन ए दे अशोका मार्ट ले। बल्लू जी का का लिस हे ते। तो संगवारी हो, फाइनली बल्लू जी मोला मॉल के बाद अब लाय रहिस महादेव घाट। मस्त बढ़िया नजारा। तो चलो चल के घूमथन महादेव घाट। ये देखो संगवारी हो, आकाश झूला जो बहुत बड़े जान हवे। अभी सावन के महीना में 2 महीना हो गए लगातार लगे हे, इसे करके बतात रहिस हवय। तो ये मस्त बढ़िया सब झूलत हे। रात में वो बहुत सुंदर दिखथे संगवारी हो, रात में ना बहुत ज़्यादा भीड़ रहिथे। अउ मैं हा अभी ये साल सावन में एको बार नहीं आ हव, ये पहली बार हरे मोर। तो मैं ए मेर आ गे हव, मोला पॉपकॉर्न खाए के मन लगिस हे, तो मैं पॉपकॉर्न खरीदे हव। बल्लू जी हा भी लिस हे, लेना केहे हव त फिर वो तुरंत खाए ल धरलिस खबड़ खबड़, वो खात के हमू खाए ल धर लेन। तो भैया हा अपन दुकान ला छोड़ के चिल्हर नहीं हे कहिके चिल्हर बर गिस हे। फिर आगे बढ़ गेन हमन हा, हमन ला पैसा दिस तहां। त एती बर सोमवार के दिन हरे संगवारी हो, हमन सोमवार के दिन गे रहे हन, अउ उही दिन रहिस हे नांग पंचमी। तो फिर ये दे बहुत झन कांवड़िया मस्त आ रहिस हे, बोल बम, बोल बम बोलत रहिस हे, अब्बड़ चिल्लात रहिस हे। मैं ओरिजिनल वॉइस ला संगवारी हो, ओरिजिनल वॉइस में ना आप मन भी एकदम पागल हो जतेव, काबर कि बहुत ज़्यादा आवाज़ रहिस, बहुत भीड़ रहिस हे। फिर मैं आ गेंव बैंगल दुकान में, मस्त सुंदर सुंदर, देखो ना, कितना सुंदर सुंदर रहिस हे। एकर प्राइस रहिस 150 रुपया। अउ ये दे, वो एकदम सुंदर सुंदर रहिस हे, मस्त बढ़िया बढ़िया कंगन मन हा, जो देख के एकदम ले लेतेंव का, ऐसे वाला लगथे नहीं, लालच लेडीज मन के मन में ज़्यादा लगथे। सुंदर सुंदर देखबे नहीं, ले लेतेंव, ले लेतेंव, हालांकि कतनो कर रहा है घर में, तभो ले लेतेंव लगथे। फिर धीरे धीरे बढ़े हव आगे डहर, यहाँ दे मंगल वंगल सूत्र, सब चीज़ मस्त हे। जगह बहुत भीड़ रहिस हे, काबर कि बहुत ज़्यादा आए रहिस हे बोलबम वाले मन हा। एती बर वॉच मस्त बढ़िया सुंदर सुंदर, यहाँ दे कान वान के सब मस्त बढ़िया बढ़िया सुंदर सुंदर एदे झुमका संगवारी हो। फिर हमन ह निकल गेन घर जाए बर महादेव घाट से। फिर हमन ला रद्दा म मिल गे सांप। नांग पंचमी के दिन जय भगवान, होगे सांप के दर्शन। अब का सांप हे तेला त मैं नइ जानव संगवारी हो, लेकिन अब्बड़ भागत रहिस एती तेती, एती तेती यहाँ दे। त फिर हमन ह पाँव परे हन अउ ओमे ले निकल गेन कि सांप के दर्शन होगे करके। वो कई कूदत रहा है संगवारी हो सांप ह, फिर वो बेचारा चले गे। फिर हमन घर भी आ गे। ओ जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो हमन ह गे रहे हन, कहाँ गे रहे हन? मॉल गे रहे हन संगवारी हो। तो मैं वीडियो ला एंड नहीं करे रहे हूँ संगवारी हो। तो मस्त बढ़िया हमन ह मॉल गे रहे हन। मॉल में पूरा मस्त बढ़िया एती तेती घूमे हन। कभू त नहीं गे रहे हन संगवारी हो, पहली बार गे हन। बहुत अच्छा लगिस हे, बहुत अच्छा अच्छा सामान रहिस हे, देखे हन, मस्त दिल खुश हो गे, एक नंबर लगिस हे। तो संगवारी हो, ओकर बाद बल्लू जी एकदम वहाँ से आए हन, जल्दी कन तो आ गे रहे हन संगवारी हो। तो महादेव घाट, महादेव घाट लेगे संगवारी हो। महादेव घाट में इतना भीड़, इतना भीड़, काबर कि सोमवार के दिन चल दे रहे हन अउ वही दिन नांग पंचमी भी रहिस हे, तो बहुत झन वो का बोलथे, लेडीज जेंट्स सब कांवड़िया वाले मन आए रहिस हे, कांवर धर धर के, तो बोल बम, बोल बम कर चिल्लात रहिस हे। तो शाम हो गे रहिस, फिर भी बहुत ज़्यादा भीड़ रहिस हे संगवारी हो। फिर हमन ह थोड़ा बहुत घूमे हन, काबर कि बहुत ज़्यादा भीड़ रहिस करके नंदिया वंदिया डहर नहीं गे हन संगवारी हो। घर के लिए निकल गेन, फिर वापसी म आत रहेन संगवारी हो। फिर हमन ला मिल गे सांप, नांग पंचमी के दिन सांप के दर्शन हो गे। का सांप हे तेला मैं भी नहीं जानव, काबर कि एती आसपास में अभी सांप नहीं देखे संगवारी हो। दो ठो पूरा सावन हो गे, सांप नहीं देखे, लेकिन नांग पंचमी के दिन सांप ला देखे हन। काबर कि एती तेती, एती जान त एती रद्दा बंद रहा है, एती लान त एती रद्दा बंद रहा है, मतलब पूरा हमन ह घूमे हन। तेकर बाद लास्ट म जब वो गली में गेन त हमन ला सांप मिलिस हे, वही वाले सांप ह, जेकर हमन ला दर्शन होइस हे मस्त बढ़िया। तो वो दिन हमन मन बर बहुत खास हो गे, जो नांग पंचमी के दिन नांग देव के दर्शन हो गे। अब कुछ भी सांप रहा है, देख देन त दर्शन हो गे, त नांग ही भगवान हरे, अइसे सोचथन संगवारी हो। और वीडियो कैसे लगिस, तेला कमेंट करके जरूर बताहू। अगर वीडियो अच्छा लगी त मोर वीडियो ला लाइक कर देहू, शेयर कर देहू, अउ चैनल में नया आए हो त फटाफट फटाफट सब्सक्राइब कर देहू संगवारी हो। अउ बेल आइकन के घंटी ला, जो घंटी रहिथे ना, टंग ले बजा देहू, काबर कि मैं जो भी वीडियो डालहूँ वो आप तक जल्दी कन पहुँच जाही। मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, जब तक के लिए बाय बाय, हर हर महादेव।